नमस्कार, रघुआ दत्तन जियो भोजपुरिया। हम राजेश अभी हमारे बानी बरौली थाना क्षेत्र के देवापुर के पास, जहां एगो अनियंत्रित ट्रक मंदिर से टकरा गईल बा, जौना से मंदिर पूरा क्षतिग्रस्त हो गईल बा। एजा सड़क किनारे लागे वाला दुकान भी क्षतिग्रस्त हो गईल बा। दुकानदार लोग से बात कैली। फिलहाल जौन ट्रक क्षतिग्रस्त भइल बा, उ ट्रक में चालक और खलासी के भी बात बतावल जाता, जौन में दब गईल बा, मौत हो गईल बा। एजा स्थानीय दुकानदार जे भी बा, लोग से बात कैली कैसे ही घटना भइल बा। ट्रक रहा गिट्टी भरल, जौन अपन आपा खोल दे रहा और आके वो एक्सीडेंट कैले बा एजा, और ई मंदिर के पूरा क्षतिग्रस्त कैले बा। एमे 2 आदमी के मृत्यु भी भइल बा, एगो चालक के साथ में आवरी केहू रहल, कोई चालक होई या केहू होई जौना के पता नहीं। ट्रक में रहला, जौन ट्रक में रहल दुकान भी दोस्त एजा 3 गो दुकान रहल। चूँकि चौक ह, चौराहा है एगो, देवापुर के पंडित टोला कहल जाला, चौराहा ह। चौराहा भइला के वजह से एजा 2-3 गो दुकान रही है सो, जौन की दुकान के भी पूरा क्षति हो गई बा। जौना से यहाँ लोकल जौन आदमी ऊपर आश्रित रहल, ओकरो आज रोजी रोजगार के संभव बा। ओकरो आज कहाँ जाए जौना के ई सब क्षतिग्रस्त भइल बा। आ मंदिर के देखते बानी कि यहाँ सब ग्रामीण बहुत सारा चंदा उंदा इकट्ठा करके मंदिर बनाव रहल। हाल ही के बनल रहा 1 साल के भइल, जौना के पूरा ध्वस्त आप लोग देख सकतनी। देखिए घटना जौन भइल बावे कि सुबह 6 बजे घटना बतावल जाता। एक अनियंत्रित ट्रक आइल बावे, और ट्रक सारा दुकान के क्षतिग्रस्त करते हुए मंदिर से टकरा गईल बा। ट्रक में सवार चालक और उप चालक के मौत होने की भी सूचना होता। फिलहाल पुलिस मौके पहुंच के ट्रक अपना कब्जा में लेके मामला के जांच में जुटल बिया। वीडियो रुआ ज़्यादा शेयर करी, वीडियो रुआ फेसबुक यूट्यूब पर देखे के मिली। शायद बरहरिया से ट्रक आइल गिट्टी लाद के, और जो आधा गिराव कर बढ़िया में और आधा कहीं आगे गिराव कर वो आधा वो जी गिरैले बा। और सुबह में चाय नाश्ता कैले बा बढ़िया में, और वैसे निकलल बा। और उसके बाद 6:30 बजे जी पहुँचल बा। 6:30 बजे घटना भइल। लोग कहता कि एक ब्रेक चाहे स्टीयरिंग फेल कर गई बा, और में बहुत तेज रहा, स्पीड में रहा ट्रक, और ट्रक मरले बा। कितना लोग के मरे के संभावना बा? 2 आदमी के, और दोनों भाई था। दोनों भाई? हाँ ट्रक में? हाँ ट्रक में। और एजा सड़क किनारे जितना गुमटी रहला सब वो क्षतिग्रस्त हो गईल बा। हाँ 3 गो गुमटी गईल बा, एगो गुमटी थोड़ा नुकसान में बा, और 3 गो गुमटी पूरा नुकसान हो गईल बा। आ एक मंदिर भी बजरंग बली के रहला, वो पूरा फंस गईल बा। एगो रहला, एगो होटल रहला, एगो गुमटी रहला, होटल रहला, जनरल स्टोर दुकान रहला। 500 मीटर पहले से कट करा के और हम मंदिर में गुमटी लेकर मंदिर में समा गया। हमारा गुमटी का कम से कम 40-45 हज़ार के क्षति हुए हैं। हाँ, ड्राइवर खलासी उसी में स्पॉट खत्म हो गया है। ट्रक में फंसल बा? ट्रक में फंसल हुआ है। सुबह 6:20 की घटना है।